काजी कहाँ बनी रहुआ? हम भाई चश्मा जो है का चश्मा मिल गई ले? चश्मा कहाँ मिलल? कोई चश्मा तो ले गिरत लाई है कम से कम तक चश्मा तक का कम से आँखी में पेरल जाला कि रोड पर चश्मा पेरल जाला कि जो चलता नहीं रोड पर तक रोडवे पर चश्मा बिके गई रहू तो कनी के कनी भई चश्मा जो ले आई। हमार चश्मा रोज बताओ 3 दिन 4 दिन के चश्मा भुलाइल बा और रहुआ आज चश्मा जो है गइल हनी। आज तक हम देखले ना हो आज मन पर केकरा से बोलतिया रे एकस बाणी से बतिया रहुओ गजब बानी बताओ 4 दिन के चश्मा भुलाइल बा आज जो है जाता नहीं मिली चश्मा। चली का हो रखी जी पागल देखनी बाकी तारा लेका पागल ना देखल हई बताओ सिवान में केकरा से बतियाव तू तार मर्दा से पेट ना भरला बतियावला से। हां अब तू सिवान में कि कोनो गांव में जनी हस ना सास ससुर के डरे आइल बड़ू का सिवान में मर्दा ना रहलन यार रहलन उनका के विदा कइले रहलन हमर सामान मतलब चश्मा भुलाइल बाटे 3 दिन 4 दिन के त भेंजले बानी जोहे के पागल कहि का 3 दिन से चश्मा भुलाइल बता बोले बाकी होई के कोनो दूसर उठा ले लही हस तो हम कहत रहलन कि काले परसों की देखी भुला गइल बा। हां 3 दिन से तू भुलाई रहतू न त कोनो तरह के उठा के लेके चल जीतसन हमरा के चश्मा छोड़ी हैं वो तो आँख में लगावे वाला चीज हो एक बार जे आँख में लगा दी ओकर रोशनी बढ़ जाई ताकि के एक कोस चाके लगी चा कोस समझ गेलू। तो हम कंफ्यूज हो गइल कि हमार 4 दिन चश्मा भुलेले भइल हमार जान हमर चश्मा जो है गइल हम देख उनु करे भुला गइल बा चश्मा जो हो तरू। हां क्वेश्चन तार लभर बा उहे सफा बहुत पते बकलोल बका हो फोन पर चश्मा केहू के मिली आँख से तकला पर मिलते नहीं के तो फोन पर चश्मा मिली भैया लोकेशन ट्रैक करके तो फोन में से जो होला चश्मा हमार दिमाग ही ना काम कइलो साचो चाहत रह कि लोकेशन मिला के जो लेबे के एक दिन अपना लभर के हमके दिखा दो उनके ठेठ भोजपुरिया में हम समझा देम साचो। हां बाकी ज्यादा हम ना दिखाई कह देबो कि कोई बवाल हो जाई ए राजा जी जात तनी हमर बार गो कपार पर टूट के गिर गेल बजा के जो के ले जाबो तो चल जाई हन बेटाई उछल जाई हन पागल बनन करब दिमाग काम प्यार में सब पागल रहेला ऐसन पागल ना रहेला प्यार में समझ गेलू ना जैसन बनन पागल और वो देवर बानी गांव घर के इस रो से बता देनी हो हमरा मर्द से को हम मौत के प्यार कर दे से ना कहब एक एगो बात कहब ओकरा से वो क्वेश्चन बकलोल मरद बा हो के अपना मेहरारू के इतना छूट कर देले बा बकलोल ना हो हमसे बहुत प्यार करलन जोन कही ना तो तने भर वो चलेलन प्यार नहीं घंटा करनो खाली यही तरह डरने सोचे तो कि ऐसा मेहरारू भी अगर भाग गई तो फिर दूसरा मेहरारू ना मिली बस ये बात बाटे और कोनो बड़की बात नहीं है साचो तू रउआ सही बात कोनी हो हम ये हम कोलन की बात ना कहि ना सोच लो कहबो करलन ये जान तू बहुत बता रहे से मेहरानू हम कहां पाइब ना पइबो ना करे उ बहुत चोट कैसन आ जब को दिन कि तारा के छोड़ के चल जिम न त लागेलन गोड़न धरे कि न त जो तू जवन कभी तवन करब। हां तो वही से ना छूट छोड़ देले बा कि हमन के तहां चरल कर। अच्छा ये बताई कि एने से रउआ कहां जातनी एने से हम जातनी घर बाकी तारा के देख ले नहीं तो हम कहनी कि भैया कहां आकाशवाणी से बतियाओ तरीके केकरा से बतियाओ ती मरद के आवाज होइए ना हो ई केवना से बतियावे लगली मोबाइल हो मान जाए के पड़ी का सिवान में आके बतियावत तो होई से घरवा हमर गुतिनिया बाड़ी जा सुनेन जत कहिने के कोनो से बतियावत अड़ी। हां तो वही ला कमाओ करबू त केहू बोली जेकरा ना बोले केहू बोलली तो यही के चलते ना आके सिवान बतियावत तारा नहीं कोइसने आदमी मिलल है प्यार करके हमनी के खराब बन जका हमनी से प्यार कर ले तो कोनो दिक्कत बा जहां बोलो तो तहां चली तीन जा पर गुलन अपना फेरा में सब कोई दुनिया अपन हम कोई से प्यार करते ही बनी जाके तू कहत बत तोहरे से प्यार करत उहे ना बतिया रही तू अपना मर्द के छोड़ के पर नहीं खूब ओकरा फेरा में बड़ा बतियाव तलू तो हम न पर खराब रहल का हैं तो हम मर्द खराब बनका कि तोह से प्यार करे टावर के पावर गायब रहल हो कि ओकरा चक्कर में पड़ गेलू लोग बतियावे तू एक मतलब तार धरे ला टावर के पावर ना यही से ना हम कहत हई कि तार मर्द कोनो काम लायक नहीं के एकदम ससुरा ना काम बा इहो बात कही अब का तू बात कहबू थोड़ा हटा हम कोई से कहिला वहिला ना समय नहीं रहबी हमारा मर्दा के टावर में पावर धरबे ना करेला आ एगो उपाय रो बढ़िया कोनी हो का कोनी हो कि हमारा से कॉल एक मतलब टावर के पावर रो धरेला हम रोवे उनके के छोड़ देतनी उनको क्या रोवे संगे लपेटा जतनी का खाली कहत नंबर बोलू होई तारा से कहबू और इतना मुस्किया के बोलबो त हम तारा का जो ना करके तौन कर देबे चलो चलो खाली फेंकत तलू अब हेनिए से होनिए जाई न तो फर्ज लगबो कहू कि हूं कहत भर नहीं मुंह पर चिकन चिकन बात हम करे कबो छोड़ सकी ना अब तू बतियावे आ छोड़ दे तनी साचू को तनी आ रोवे से प्यार कर लेतनी देवर जी काहे तनी तनी कपार पर हाथ धके कहत हमरा कि छोड़ देतई साचू विश्वास होई देखि रे कपार पर हाथ धके कहत हां देखा गुल
हे तर कपार पे हाथ धर के तो हेता ना पर धर तरू कौन तू भाषा में थुर छोड़े हो हमरा कपड़ा पे हाथ धर तो हम जोर के राख हो जाई लोग बत्ती आवे कपारो पे हाथ धरते कोई जान तरू मेहरा देखिए अपन क्रिया का खाक कहते ना कि हम अपन तार क्रिया ना अपन क्रिया के सब कोई खाला तो सोची कि हमारे भी सिरे बीती दूसरा के सिरे ना बीती लोग बत्ती आवे हैं मेहरारू के तब तिरे जब चेत- रउआ सुनो, प्यारे पहले ना हमर बात करब। सुनो एकर बात चिलई ह मेहरारू के तिरे चेत तो केहू ना जानेला मरद बेचारा तो खुद मालूम ना पड़ी तो दूसर कोई का जानी तारा में नो इतना काला छला बा कि कहही के ना आ तो जाय तू दिन कहबू संगे कुछ प्यार और। करते नहीं हां आ कर लगबू कुछ और तारा पर विश्वास कइल बेकार बाटे सच कहते हैं विश्वास करी सच कहते नहीं ना ना हम जाते हैं भैया तू बतियावत रह फोन पर चश्मा जो हवावत रह हमारा का गरज बा भाग आइल हन प्यार करे तनकिए में दिखा दिलहन ना पर रंग कुछ भी हो जाई हम अपने जान के छोड़ब कबो होइए नहीं के सकत जा आइल हन हमारा मर्द के टावर के पावर देखे उनको से गोल बड़ा तू ता